कभू कभू बइठे बइठे गुनत रहिथंव कि ये का दिन आगे, वो नानपन के दिन कहाँ गए। एके ठी घर म बबा, डोकरी दाई, दाई, बाबू, भाई, बहिनी, कका, काकी, कतका झन रहन, एक संग खावन पियन, कतका नीक लगय, हैं। आज ओ संयुक्त परिवार नंदा गे, कहाँ बिछा गे। आज परिवार ह दाई ददा अउ ओकर दू ठी लइका म सिमट गे। आज परिवार म बबा, डोकरी दाई के मया भरे अचरा नइ हे, जेन अचरा के छांव म हमन खेलन कूदन अउ रतिहा सुते के बेरा सुग्घर सुग्घर किस्सा सुनन। आज हमर लइका मन किस्सा सुने बर हदर जाथे। कतको लइका जानबे नइ करय के किस्सा का होथे। डोकरी दाई के मुंह ले नानपन म कई ठी किस्सा सुने हंव, कई ठी ह सुरता हावय, त कई ठी के याद भुला गे हे। त आज मैं आप मन ला एक ठी सुग्घर किस्सा सुनात हंव। किस्सा के नाव हे कोलिहा ठग। त एक शहर म एक ठी हाथी रहय अउ एक ठी कोलिहा रहय। दूनों झिन मितान बदिन अउ संगे संग एती ओती चारा चरय, सुग्घर सुग्घर गोठ गोठियाय अउ अपन जीवन ला गुजारत रहय। त एक दिन दूनों झिन चारा चरे गए रहय ना, त चारा चरत चरत दूनों झिन के पेट ह भर गे। तहाँ ले कोलिहा कथे, "मितान, मितान।" "काय मितान?" "अरे मोला पानी प्यास लगत हे जी।" त फेर पानी प्यास लगत हे, हव, त फेर एती ओती सब कती खोजिन जी, तलाव दिखबे नइ करत रहय। त हाथी ह कथे, "त मितान, एक काम करा," कथे, "मोर पीठ म बइठ जावा अउ सब डहर नजर के घुमा के देखा, जिहाँ चिरई चिरगुन उड़ात होही न, ओही कती पानी मिल सकत हे।" तहाँ ले कोलिहा ह हाथी के पीठ म बइठ गे जी, अउ चारों कोती ले देखिस, त कोहों कती तलाब दिखबे नइ करय। त कोलिहा कथे, "मितान, बड़ा मरना होगे," कहत हे, "कोनो कती पानीच नइ हे, कहाँ पानी पियंव, पियास म मोर जीव छूटत हे।" त ओहो, बड़ा परेशानी होगे। त हाथी ला अपन मितान ऊपर दया आगे। दया आगे त कथे, "मितान, मोर डहर ले का चिंता करे हे मितान," कहत हे, "मोर पेट म तो अब्बड़ कन पानी हे, तुमन ना मोर मुंह कती ले पेट म घुसर जावा अउ मोर पेट के पानी ला पी लेहा। हाँ भाई, फेर एक ठी शर्त हे।" त कथे, "शर्त? हाँ, का शर्त?" कोलिहा ह अचरज म पड़ गे। त कथे, "का?" त वही शर्त हे के पानी पिए के बाद मोर पेट के ऊपर ला झन देखिहा। त कोलिहा कथे, "बिल्कुल मितान, तुमन ए बात के फिकर झन करा।" अब कोलिहा ह हाथी के पेट म घुसर गे जी। ससन भर पानी ल पीस, ओकर पियास बुता गे। त कोलिहा सोचत हे, "मितान कहे हे, पानी पिए के बाद मोर पेट के ऊपर ल झन देखिहा, र तो देखंव का हे।" फेर देखथे, ऊपर म हाथी के करेजा ह झूलत रथे। कोलिहा के मन म लालच आ जाथे, "अरे, करेजा तो भारी मिठात होही, खा के देखंव कइसे मिठाथे।" फेर कोलिहा ह करेजा ल खाए लागिस। एती हाथी दरद म व्याकुल, कोलिहा ल बरजत बरजत रटाक ले गिर गे अउ मर गे। कोलिहा चिल्लाए लागिस, "बचाव, बचाव, बचाव।" ओहर हाथी के पेट म धंधा गे। ओती ले शंकर पार्वती आवत रहय। कोलिहा के आवाज ल सुन के पार्वती शंकर ल कथे, "स्वामी, स्वामी।" त काय पार्वती? "अरे, कोकरो ऊपर बिपत परे हे जी, मोला अइसने लगत हे, कोने बचा, बचा कहिके चिल्लात हे।" तहाँ ले शंकर भगवान अउ पार्वती वो मरे रहे हाथी, ओकरे तीर म जाके पूछथे, "तैं कोन अच?" त कोलिहा कथे, "तैं कोन अच?" त महादेव कथे, "मैं महादेव आं।" त कोलिहा कथे, "मैं महादेव के भाई सहदेव आं।" त महादेव कथे, "सहदेव अच? ले तो पानी बरसा।" त कोलिहा कथे, "ले तो तैं बरसा।" फेर महादेव ह ना बहुत जोर से पानी अतना गिराइच, अतना गिराइच के हाथी के ना मुंह ह फरा जाथे। कोलिहा निकल के भाग गे। शंकर कथे, "र रे कोलिहा, तैं मोला न ठगे, भाग के कहाँ जाबे?" कहाथे। तहाँ ले कोलिहा ह भाग के एक ठी तलाव के तीर म रथे जी। वही मेर चारा का चरय अउ तालाब के पानी ल पियय। एती शंकर भगवान खोजत खोजत तालाब के तीर पहुँच जाथे। "राव रे कोलिहा, अब तैं कहाँ जाबे?" कहत हे। तहाँले तालाब के मंगरा ला शंकर ह चेताथे, "कोलिहा ह ना पानी पिए आही ना, त ओकर गोड़ाई ल धर लेबे।" त मंगरा कथे, "हव।" तहाँ कोलिहा ह एक दिन पानी पिए जा रहय ना, तब मंगरा ह ओकर गोड़ाई ल धर लिहिस। त कोलिहा ह का कथे, "ए, मोर गोड़ाई का थोरे धरे हस, तैं तो कउहा के जरी ल धरे हस।" मंगरा ओला सही पतिया जाथे अउ ओकर गोड़ाई ल छोड़ के कउहा के जरी ल धर लेथे। तहाँ शंकर ल का कथे, "दे कोलिहा के गोड़ाई ल धर डारेंव, दे कोलिहा के गोड़ाई ल धर डारेंव।" शंकर देखथे अउ कथे, "अरे, ये गोड़ाई कहाँ हे ददा, ये तो मउहा के जरी, कोलिहा तहूँ ल ठग दिहिस।" भारी ठग्गू हे कोलिहा ह, "राव रे कोलिहा," कहिच के, "तैं कहाँ जाबे?" तहाँ ले अब शंकर भगवान ह ना तालाब के पार म एक ठी मेन के डोकरी बनाइस। ओकर दूनों हाथ म दू ठी लड्डू धरा दिहिस अउ खुद ओ मेर ले अंते चल दिहिस। एती कोलिहा तालाब कति आइस अउ देखत हे मेन के डोकरी के हाथ म दू ठी लड्डू ल धरे हे। ओकर मन ह ललचा गे गा। जाके ओ डोकरी ल कथे, "ममा दाई, ममा दाई, देने लड्डू ओ, ममा दाई, ममा दाई, देने लड्डू।" अब ओ मेन के डोकरी का बोलय, चुप। कोलिहा कथे, "देन ममा दाई लड्डू, देन ममा दाई लड्डू।" डोकरी चुप। कोलिहा गुस्सा गे, डोकरी के गाल के तड़ाक ले एक चटकन मारिच, ओकर हाथे ह चटक गे। ओकर बाद फेर एक ठी हाथ म दूसरइया गाल का मारिच, त उहूच ह फेर चटक गे जी, दूसरइया हाथ तक ह चटक गे। तहाँ ले ओतके बेर तहाँ ले शंकर भगवान पहुँचिस, "कइसे रे कोलिहा," कहिस, "खूब ठगान ठगे, अब कइसे फंसे?" कहत परिस फेर शंकर भगवान के पाँच कुटेला मार। फेर शंकर कहिस, "अवइया जवइया सब मनखे का पाँच पाँच कुटेला मारा," कहिस, "बहुत ठग्गू हे," कहत हे। फेर जेन नहीं तेन ना पाँच पाँच कुटेला मारे गा को, कोलिहा ह पूरा फूल गे रहय, मार के मार म फूल गे। तहाँ ले ओती ले एक ठी आने कोलिहा ह आत रहय, त ठग्गू कोलिहा ल देख के का कथे, "मितान, बने मोटाय ह, का का खात ह जी?" त ओ कथे, "अरे झन पूछ मितान, मोर मालिक ह ना मोला आनी बानी खवात हे, खीर, पूड़ी, बरा, सोहारी, खोवा, मिठाई, झन पूछ, एकरे सेती मोटाय हंव," कहत हे। त कोलिहा कथे, "मितान, तुंहर जगह म ना मोला बांध देवा, मस्त महूं बढ़िया बढ़िया व्यंजन खाए ल पाहूं," कहत हे। त ठग्गू कोलिहा कथे, "नहीं मितान, नहीं दादा, दादा, मैं अपन मजा ल तुमन का काहे दूहूं रे दादा, मैं मस्त मस्त खाथंव।" त ओ आने कोलिहा जिद करत हे गा कि मोला अई मैया कर, त फेर ठग्गू कोलिहा ओला अपन जगह म करके भाग गे। एती अब सीधा कोलिहा ल परे लागिस मार, ओ चिल्लात हे, "मैं नो हंव, मैं नो हंव, मैं दूसर कोलिहा हंव, दूसर कोलिहा, मोला मत मारा, मोला मत मारा।" तहाँ ले शंकर भगवान आइस अउ सीधा कोलिहा ला छोड़ दिहिस। त इसने ठग्गू कोलिहा के यह किस्सा रे भइया। छोटे छोटे रहन त डोकरी दाई से खूब मजा ले लेके किस्सा ला सुनन। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।